أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على رسوله سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وأزواجه وذريته وآل بيته أجمعين برحمتك يا أرحم الراحمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد خير الخلائق وأفضل البشر وشفيع الأمم يوم الحشر ونشر وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد بأداء كل معلوم لك وصل على محمد وعلى آل محمد وبارك وسلم وصل على جميع الأنبياء والمرسلين وصل على كل الملائكة المقربين وعلى عباد الله الصالحين وسلم تسليما كثيرا كثيرا برحمتك وبفضلك وبكرمك يا أكرم الأكرمين برحمتك يا أرحم الراحمين يا دائم يا قديم يا حي يا قيوم يا بكر يا أحد يا صمد يا من لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد برحمتك يا أرحم الراحمين या इस्लाम कलाम नस्वार हजूर पाक ने तफैद 1,24,000 पैगंबरान दिलवान बख्शिया बाबा आदम हवा दिलवान बख्शिया माई हाजरा माई सायरा दिलवान बख्शिया हजूर पाक दिचार यारान दिलवान बख्शिया पैतन पाक दिलवान बख्शिया पीराने पीर दस्तगीर जनाब गौसे पाक दिलवान बख्शिया 12 इमामा दिलवान बख्शिया 14 मासूमा दिलवान बख्शिया असहाब काफ ने बख्शिया शहीदाने करबला दिलवान बख्शिया गाजी अब्बास ने बख्शिया हज़रत खदीजा कुबरा हज़रत आयशा सिद्दीका दिलवान बख्शिया सात सुल्तान फुकरा दिलवान बख्शिया उलंबिया औलिया गौस कुतुब अब्दाल कलम बलताद अखियान जवान गुबा सालक दरवेश दिलवान बख्शिया सरकार वालिदैन करीमैन दिलवान बख्शिया अम्मी यज़ूद वालिदैन करीमैन दिलवान बख्शिया बिलखसूस अम्मी यज़ूद दिलवान बख्शिया जो इस महफिल में बैठे कि माँ बाप अजीज व कारी दिलवान बख्शिया ला इलाहा इल्लल्लाह आदम सफीउल्लाह ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु नजीउल्लाह ला इलाहा इल्लल्लाह इब्राहीम खलीलुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह इस्माईल ज़बीउल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मूसा कलीमुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह दाऊद खलीफतुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ईसा रूहुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम व सल्लल्लाहु तआला अला आखिर खल्क़ी व नूर अर्शी अफ़ज़लुल अंबिया वल मुरसलीन हबीबना व सय्यदना व सनदना व शफीअना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व आलि बैतिहि अजमाइन बिरहमतिक या